संगवारी हो, आप मन देख सकथव, यहाँ ये बीच में हमार सुग्घर भाई मन, कलाकार मन हवय। ये जेन गाना गावत हे, नृत्य करत हे, ये कर्मा गीत हरय। अउ सुग्घर ये जेन गीत हे, हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, लोक नृत्य हे, लोक गीत हे। तो एखर बारे में संगवारी हो, आप मन ला बड़ सुग्घर से ये जम्मो भाई मन बड़ सुग्घर नाचत हे, एखर मन से आप मन ला सुग्घर गोठ बात करबो अउ आप मन ला बढ़िया सुग्घर जानकारी आप मन ला मिलही। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन ये जेन वीडियो हे, एला आखिरी तक के सिरावत ले देखव, जेखर से हमार छत्तीसगढ़ के पुरखौती नृत्य हे, गीत हे, अइसन कर्मा, ये जेन कर्मा गीत का होत हे, कब से होवत हे, कहाँ होवत हे, ये जम्मो प्रकार के जानकारी आप मन ला देखे ल मिलही। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल सिरावत ले देखव। संगवारी हो, अब गोठ बात के सिलसिला ला अब शुरू करथन। सबसे पहली भैया, आप मन के हमारे चैनल में जय जोहार हे, हार्दिक अभिनंदन हे। बहुत बहुत धन्यवाद संझा के बेरा के भैया चैनल वाले हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया, आप मन के नाव गांव, कौन गांव के रहइया हो, एला हमार देखइया संगवारी मन ला बताते थोर। मैं सिलघट के रहइया हरंव। मोर बहरू यादव, सिलघट के हरंव। कब से भैया आप मन ह ये जेन कर्मा के नृत्य हे अउ जेन कर्मा के जेन गीत हे, एला कब से आप मन गावत आवत हव? इसे तो कर्मा ल मैं हा कम नाचे हंव, लेकिन मैं हा बचपन से लीला में डांस करत रहे हंव। कर्मा में भैया मन मोला बलाइस हवय, अउ एकर मन के संग ए कर्मा के बहुत भी दुरिहा दुरिहा गे हंव। ऐसे मैं कोरबा जिला, उड़ीसा, अउ इसे कर्मा ह तो अब चलते रहिथे हमर मन के। हमन सोचेन कि डंडा तो हवय इसे कहिके, तो भैया मन बोलथे कि कर्मा भी नाचना है। तो आप मन डंडा नृत्य भी करथव? हाँ। तो भैया, आप मन बड़ सुग्घर बताए हो बात ला। तो भैया, एकन थोरकिन आप मन हा कर्मा के जेन ताल हे, जेन कर्मा के गीत हे, ओला थोड़ा सुनाते हो? हाँ। हो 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 हो, हाय रे डारा लोई गे हे ना, बइठे हे चिरैया रे डारा लोई गे हे ना। हो हो। ओ हो हो हो, हाय डारा लोर गे हे ना, बइठे रहे चिरैया रे डारा लोर गे हे ना। हे ना, बइठे रहे चिरैया रे डारा लोर गे हे ना, बइठे रहे चिरैया रे डारा लोर गे हे ना। भैया, आप मन ह बताते हो कि ये जेन कर्मा गीत हे, कइसे टाइप शुरुआत होइस आप मन के, अउ कब से करत आवत हो ये जेन कर्मा गीत हे तेन ला? हमन तो ऐसे, मतलब, पुराना हमर जोन गांव हे, तेन हरे लोहारा के तीर में नवघटा हरे। हमन सिलघट में आयन, त इहाँ, मतलब, न धीरे-धीरे करके हमन 35 घर के होएन आदिवासी। त आप मन ह आदिवासी परिवार? हाँ, हम आदिवासी परिवार के हरन, ओम प्रकाश मरकाम हरन। हमन तो जंगली एरिया के हरन। वो ह जोन हे ना लोहारा ह, लोहारा जंगली एरिया पड़ जाथे, पटपर, मतलब, पहाड़ वगैरह। तो वहीं से पुराना सियान मन हमर सीख के आइस। तो सीख के आइस त हम छोटे रहेन, तब हमन ओखर हेल देखेन। तब किथे, "नहीं रे, धरोहर ल तुमन अपन उजागर करो।" ऐसे कहिके जोन डंडा हे, ओला हमर छोटे से कका रहिस, वो हमला सिखोइस। तब हम ओला सीखेन, त हमन ह ये टीम में, मतलब, चार-पांच झन इसे हमर आदिवासी भाई हन, बाकी सब शिक्षित होकर अपन निकल गे। अउ हमन अपन अपन। तो भैया, अभी आप मन ह का काम बूता करथव? हम ह तो किसानी वगैरह करथन। अउ मैं खुद मतलब 5 साल सरपंच भी रहेंव। बड़ सुग्घर भैया, आप मन ह बढ़िया, आप मन अपन जेन पहाड़ी क्षेत्र के जेन आदिवासी हे, एमन सब अपन संस्कृति ला बचा के रखे हे। अभी भी आप मन भैया बिल्कुल संस्कृति ला बचा के रखे हो। तो भैया, आप मन से थोड़किन कर्मा के ताल वाला फिर गाना सुन लेतेन हमन आप मन से। हाँ, ठीक। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। झिलरी बोइर तरी, झिलरी बोइर तरी, झिलरी बोइर तरी हो। झूला झूला बंसरी बजावय श्याम, झिलरी बोइर तरी हो। ओ, ये दे झूला झूला बंसरी बजावय श्याम, झिलरी बोइर तरी हो। ओ, ये दे झूला झूला बंसरी बजावय श्याम, झिलरी बोइर तरी हो। तरी हो। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। भैया, बड़ सुग्घर आप मन ह जेन कर्मा के ताल वाला गाना बड़ सुग्घर गाए ह। तो भैया, आप मन थोड़किन बतातेव कि कोन देवी देवता ल मानथव आप मन? बूढ़ा देव हमर असली हरे इष्ट देव ए। अउ ओखरे पूजा अर्चना करथन हमन। जंगल एरिया के हेबे ना, तेन बड़े-बड़े ढोल रखथे। अउ उहाँ के मतलब संगीत ह अउ पहिनावा ओढ़ावा ह थोड़ा दूसरा रहिथे। अउ हमर मन के ह थोड़ा दूसरा टाइप हेबे। तो जेन आप मन ला सुग्घर याद हे, ओला बिल्कुल एक कन सुनातेव, सुन लेतेन भैया, हमर संझा के बेरा के माध्यम से। हाँ, हाँ, बिल्कुल, हाँ। देख तो भैया लक्ष्मण, राम ला जगा दे रे, बान धरे खड़े रे गोपाल। तो भैया लक्ष्मण, राम ला जगा दे गा, बान धरे खड़े गोपाल, बान धरे खड़े रे गोपाल, धनुष धरे खड़े रे गोपाल। बान धरे खड़े रे गोपाल, बान धरे खड़े रे गोपाल, धनुष धरे खड़े रे गोपाल, धनुष धरे खड़े रे गोपाल। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।